छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र काली ले शुरू होही। 28 अगस्त तक चलइया ये सत्र के दौरान चार बइठका होही। ये सत्र म वित्तीय कामकाज के संगे संग सरकारी काम ल घलो निपटाए जाही। कोरोना संक्रमण के सेती ए बार सत्र के दौरान सोशल डिस्टेंसिंग के संगे संग केंद्र अउ राज्य सरकार डहार ले जारी दिशा निर्देश के पालन करे जाही। सदन म मुख्यमंत्री, मंत्री के संगे संग जम्मो विधायक मन के आसन के आगू ग्लास लगा के छेका करे जाही। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह कोरोना संक्रमण ल रोके बर जउन जरूरी उपाय करे जात हे, ओखर पालन करे के निर्देश जारी करे हे। छत्तीसगढ़ म कोरोना संक्रमण के मामला सरलग बाढ़त हे। आज घलो आने-आने जिला ले कोरोना संक्रमित नवा मरीज मिले के पुष्टि होए हे। धमतरी म आज चार झिन कोरोना संक्रमित मरीज मिले हे, जेमा ले दू झिन जिला अस्पताल ले हे। एती जांजगीर-चांपा जिला के चंद्रपुर म कोरोना संक्रमण के बाढ़त मामला ल देखत काली ले 31 अगस्त तक नगर म प्रतिबंधात्मक आदेश लागू करे जाही। ए दौरान दुकान अउ आने व्यवसाय मन बर खोले के बेरा तय करे गे हे। ओती कोरिया जिला म स्वास्थ्य विभाग ह नियम शर्त राख के जिला म कोरोना पॉजिटिव मरीज मन ल होम आइसोलेशन के सुविधा दे के मंजूरी दे हे। जानबा के मुताबिक, काली रतिहा स्वास्थ्य विभाग डहार ले जारी बुलेटिन के मुताबिक, आने-आने जिला ले 704 कोरोना पॉजिटिव मरीज के पहिचान करे गे हे। एला मिलाके प्रदेश म कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या 21,000 के तीर पहुंच गे हे। ए बेरा 7,790 कोरोना संक्रमित मरीज मन के इलाज चलत हे। त उहें, कोरोना ले अब तक प्रदेश म 197 लोगन के मौत हो गे हे। कोरोना संक्रमण ले जुड़े आंकड़ा अउ तथ्य दे बर वॉलंटियर्स के संस्था कोविड-19 इंडिया ओआरजी ह छत्तीसगढ़ सरकार के स्वास्थ्य विभाग डहार ले रोजे जारी करे गे मीडिया बुलेटिन ल देश के सबले बढ़िया बुलेटिन म बताए हे। संस्था ह अपन ट्विटर हैंडल म प्रदेश के मीडिया बुलेटिन के प्रशंसा करत लिखे हे कि कोविड-19 ले जुड़े जरूरी डाटा के बारे म बात करे जाथे, त तमिलनाडु अउ कर्नाटक जइसन राज्य के नांव आथे। फेर छत्तीसगढ़ ह सबले बढ़िया डाटा जारी करइया राज्य म हवय। जानबा के मुताबिक, राज्य कोविड कंट्रोल अउ कमांड सेंटर डहार ले पाछू 8 मार्च ले रोजे मीडिया बुलेटिन जारी करे जात हे। धमतरी जिला म कोरोना संक्रमित मनखे के मउत होए के बाद शव के निराकरण बर समिति गठित करे गे हे। गठित समिति ह शासन डहार ले जारी एसओपी के पालन करत ओखर परिवार अउ कार्यपालक मजिस्ट्रेट के आगू म अंत्येष्टि के कार्रवाई करही। समिति म मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी, आयुक्त नगर पालिक निगम धमतरी, जम्मो अनुविभागीय अधिकारी राजस्व, नायब तहसीलदार अउ जम्मो कार्यपालिक दंडाधिकारी मन ल शामिल करे गे हे। धमतरी, बेमेतरा अउ राजनांदगांव जिला मुख्यालय मन म लॉकडाउन के दौरान डीजे अउ लाउडस्पीकर ऊपर रोक लगाए ले परेशान संचालक मन ह आज प्रदर्शन करिन। धमतरी म प्रदर्शनकारी मन ह रैली निकाल के कलेक्टर ऑफिस के आगू प्रदर्शन करिन अउ गणेश उत्सव के संगे संग आने-आने सार्वजनिक कार्यक्रम मन म डीजे अउ आने बाजा ल लगाए के मांग करिन। उहें, बेमेतरा जिला मुख्यालय म कलेक्ट्रेट के आगू डीजे साउंड सिस्टम वाले मन ह नाराबाजी करके प्रदर्शन करिन। त ओती राजनांदगांव म घलो साउंड सिस्टम अउ टेंट हाउस संचालक मन ह आज एक घांव फेर प्रदर्शन करिन। 3 दिन पहिली घलो ए लोगन मन ह प्रदर्शन करके अपन मांग ल राखे रिहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़न बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 10वां कड़ी के प्रसारण 13 सितंबर के होही। मुख्यमंत्री ह ए बार समावेशी विकास आपकी आस विषय ऊपर प्रदेश के लोगन मन ले गोठबात करही। ए कार्यक्रम म शामिल होए बर कोनो भी मनखे ह आकाशवाणी रायपुर के टेलीफोन नंबर 0771 243 0501 अउ 243 0502, 2430503 म 25, 26 अउ 27 अगस्त के मंझनिया 3 बजे ले 4 बजे के बीच अपन सवाल रिकॉर्ड करा सकथें। लोकवाणी के प्रसारण छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र, एफएम अउ क्षेत्रीय न्यूज चैनल मन ले बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक करे जाही। पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव ह रेडियो म प्रसारित ग्राम पंचायत विकास योजना के बारे म विस्तार ले जानबा दीन। काली संझा आकाशवाणी रायपुर ले प्रसारित हमर ग्राम सभा कार्यक्रम म ओमन किहीन कि आर्थिक संसाधन ल बने ढंग ले बनाके हरेक ग्राम पंचायत ल विकास के प्राथमिकता तय करना चाही। पंचायत मंत्री ह किहीन कि संवैधानिक व्यवस्था के तहत गठित वित्त आयोग के सिफारिश के आधार उपर पंचायत मन ल वित्तीय संसाधन दे जाथे। श्री सिंहदेव ह कार्यक्रम म ग्राम पंचायत मन के कार्यक्षेत्र अउ अधिकार के बारे म विस्तार ले जानबा दीन। नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक ह किहीन हे कि प्रदेश म कतकोन जगह सरलग होवत बरसा ले अब्बड़ अकन जगह म बाढ़ आ गे हे। नदिया नरवा के पानी बाढ़े ले लोगन मन परेशान होवत हे अउ जादा बरसा ले कतकोन जगह के फसल मन ल घलो नकसान पहुंचे हे। ओमन राज्य सरकार ले बाढ़ प्रभावित क्षेत्र अउ फसल मन ल होए नकसान के सर्वे कराके प्रभावित परिवार मन ल मुआवजा दे के मांग करे हे। पूर्व डीएमई डॉक्टर एसएल आदिले के खिलाफ रायपुर के महिला पुलिस थाना म दुष्कर्म के मामला दर्ज करे गे हे। पीड़ित महिला ले पूछताछ के बाद पुलिस ह डॉक्टर के खिलाफ अपराध दर्ज कर ले हे। जानबा के मुताबिक, पाछू दिन डीकेएस अस्पताल म काम करइया एक झिन माईलोगिन ह एसएसपी अजय यादव ले डॉक्टर आदिले के खिलाफ दुष्कर्म के शिकायत करे रिहीन। ए मामला म राज्य सरकार ह पहिलीच ले डॉक्टर आदिले ल डीएमपी के पद ले हटा दे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। जांजगीर चांपा जिला के पुलिस अधीक्षक पारुल माथुर ह चार झिन थाना प्रभारी अउ चार झिन उप निरीक्षक मन के तबादला आदेश जारी कर दे हे। अइसने दुर्ग जिला के पुलिस अधीक्षक प्रशांत ठाकुर ह घलो तीन झिन निरीक्षक मन के तबादला आदेश जारी करे हे। जांजगीर चांपा जिला के सक्ती स्थित उप पंजीयक कार्यालय म 50 लाख रूपिया के गबन के आरोप म एक झिन भृत्य ल गिरफ्तार करे हे। उहें, तीन झिन आने आरोपी मन फरार हवय। बिलासपुर जिला म कोटा थाना के गांव चढ़ापारा म मनरेगा योजना ले बने एक ठिन डबरी म दू झिन लइका के डूबे ले मौत होगे। बालोद जिला म डौंडीलोहारा थाना क्षेत्र के गांव बुरामी म दू ठिन फटफटी के बीच होय टक्कर म एक झिन मनखे के मौत होगे अउ चार झिन मनखे मन घायल होगे। महासमुंद जिला म सरायपाली पुलिस ह बाप बेटा ल गिरफ्तार करके ओकर तीर ले 15 किलो गांजा जब्ती करे हे। ए गांजा के भाव बाजार म 1.5 लाख रूपिया बताए जात हे। महासमुंद साइबर सेल अउ सरायपाली थाना के संयुक्त टीम ह झिलमिला के तीर जुआ खेलत छह झिन लोगन मन ल गिरफ्तार करके ओखर मन तीर ले करीबन 3,65,000 रूपिया जब्त करे हे। अउ बालोद जिला म पुलिस ह महाराष्ट्र के गाड़ी ले करीबन 24 ठिन मवेशी मन ल ले जात चार झिन पशु तस्कर मन ल गिरफ्तार करे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र काली ले शुरू होही। 28 अगस्त तक चलइया ये सत्र के दौरान चार बइठका होही। प्रदेश म कोरोना संक्रमित मरीज मन के संख्या 21,000 के तीर पहुंच गे हे। एमा ले 7,790 कोरोना संक्रमित मरीज मन के इलाज चलत हे। अउ धमतरी, बेमेतरा अउ राजनांदगांव के संगे संग कतकोन जिला मुख्यालय मन म लॉकडाउन के दौरान डीजे अउ लाउडस्पीकर ऊपर रोक लगाए ले परेशान संचालक मन ह आज प्रदर्शन करिन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।